के नाके। पण विश्वास तयारी वेच केती। म लढीरे आंग दी भजन म सुरुवात धावा करतानी। ओ मेरे भाइयो, विश्वास तयार वेच केती। जना संत के, अरे करा रे बापानो साधन हरीचे। जना हम नाम चिंतन करिया, जना वो ऑटोमॅटिक ओती जिव्हाळा निर्माण विये। जो जमिनीम बी नाक दिया, ओन जिव्हाळा ओलावा मळगो, अंकुर फुट जावच। जो हम भगवानेर नामेन जिव्हाळा लगा दिने, वो तो विश्वास निर्माण वे जावच, अन ऊ पाये लग जावच, अन ऊ देवेरो स्वरूप छ। करतानी हो, हो। ए कॅसेटेरे माध्यमाती आपण से घर घर सांभळेवाळ छा, करतानी आपण उपयोगी वात म आपणे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। तमारो सेवक सेरे सामुती म वो सेवालाल महाराजेन, बापू साम दादान, दत्तात्रेय महाराजेन, व याडी जगदंबा देवीन, मा सरस्वती सती मातान, सेर घटे घटेर माई वसेवाळेन म प्रार्थना करू छु के भगवान, मार भक्तजनेन सेन आची बुद्धि द, आची। दुर्बुद्धि काढ द, दुर्बुद्धि। आची बुद्धीरो ध्यान भर द बाबालाल, दुर्बुद्धि काढ भगतर। आची बुद्धीरो ध्यान भर दे। आची बुद्धीरो ध्यान भर दे बाबालाल। आची बुद्धीरो ध्यान भर दे। ओ हो। अरे भगवानेकन काई मांगेरो? अरे हमेन, अरे एक मनक्या अगर दी मजली माडी छ, ओर कन सोनो चांदी पिसा छ, पण वो सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती छेनी। पण हमार दी मजली माडी काई कामेर, सोनो चांदी पिसा काई कामेर? करतानी हमार 3.5 हातेरो देह। आची बुद्धीरो ध्यान भर द बाबालाल। ओ, आवडा भला जीवन हमनेन अनमोलेर मळो। अरे भाई, हमार कन सद्बुद्धि जर न विये, सद्विचार न विये, आवडा भला जीवन काई कामेरो। हमार विपरीत बुद्धि अविनाश काळ। करतानी हमार जीवनेर महत्व कळ करतानी। आची बुद्धीरो ध्यान भर द बाबालाल। आहो, हम अज्ञानी पामर बालक। तारे नामेती मारा जाग। मळे जलमेरो ईद कळा दे बाबालाल। आची बुद्धीरो ध्यान भर द। हम जायवाळ छा, हर मनक्या समोर मरण छ, हमारो हित हमनेन कळेनी, हम ए माया संसार प्रपंचे माई हम डुबान करतानी तारे सामू, तमार सेवकेर भगवाने सामू धावाच। आची बुद्धीरो ध्यान भर दे। आची बुद्धीरो ध्यान भर दे। आहो, माया मोह माया रे ओ माई। अरे भाई वाह। आंग पाच सुचेनी र काई। वाह, वाह, वाह। तारे नामे म मन रंगा दे। आची बुद्धीरो ध्यान। तारकन हम दुसरो काई मांगेवाळ छा? एके ठिकाणी तो संत के, अरे जे जे दिसे ते ते नासे। हे जत्राती आखी ती वस्तू दिसायवाळ छ, हे नास वेवाळ छ। हम धन माया दौलत अरे से लार छोड़न जायवाळ छा। मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। करतानी हमार जीवनेरो हित हमनेन कळा द। आची बुद्धीरो ध्यान भर दे। आहो, तार कृपारी कर दे सदया। वेळ मळी न जावा वाया। गडे गडे मा जोत जगादा। अजी बुद्धीरो ज्ञान। हो, हम याडीन बाटीज न मांग्या, तो याडी कतेती मांग देवाळ छ। अरे हम भगवान साम धावाज न करिया, हमारे कृपा खूबी है। करताणी ओर साम धावा करो, प्रार्थना करो। अरे ई वात सद्बुद्धि मळगीनी, से वात ऑटोमॅटिक तार जय जय वेल लग जावच, जय जय वेल लग जावच। करताणी तार कृपारी कर देस दया। वेळ मळी न जावा वाया। गडे गडे मा जोत जगाद बाबालाल। अति बुद्धीरो दान जगाद। मेरे भाइयो, सामळेवाळ तरुण पीढ़ी, मार भाविक भक्त, मार याडी भेनो, अरे भजन कीर्तन तमाशा नव्हे, आचरण बाचरण वात नव्हे, येरवोर वरालो नव्हे। अरे भजन 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घडी रे राम। तमारा दुखे पर दवा, कुविचारे पर दवा, भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। अजी बुद्धीरो दाना। आहो, तार भक्तेरो तुझी आधार। दीन दुखीरो तुझी सागर। ज्योतिरामेन सेवा। अजी बुद्धीरो ज्ञान बर। अरे बाल बच्चार क्यू याडी बापेन जावच, जना समाजेर क्यू, अरे साधू संतेन जावच रे। अरे बहुरुपियान आयनी, नकली वाळेन आयनी, ई फक्त साधू संतेन आवच। बुडत आहे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे. करताणी ओ भगवाने सामू प्रार्थना धावा, अजी बुद्धीरो ज्ञान बर। अजी बुद्धीरो ज्ञान बर दे बाबालाल। आहो, तार भक्तेरो तुझी आधार। दीन दुखीरो तुझी सागर। ज्योतिरामेन सेवा गळाद। अजी बुद्धीरो ज्ञान बर। असे तरेर तमार सेवकेर बापू सेवालाल महाराज, सामद दादा, देवी देवता पांडुरंग, बजरंग बली, याडी जगदंबा, महासरस्वती, सती सामू धावा करतो हुयो तो आपणे समोर म दी भजने म स्तुति कीधो। आपण जे भाग सुरुवात करेवाळ छा, पीर लडी, पीरेर बदलेर माई, पीर बली, पीर बली, जना सेवादास महाराज।